बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। अहले बैठक की जानिब से तमाम मेहमानों की खिदमत में आदाब। आज का वीडियो इस एतबार से थोड़ा मुख्तलिफ है कि ये कोई किताबी किस्म की बात नहीं है, एक ज़ाती तजुर्बे को आपकी खिदमत में पेश करने जा रहा हूँ। मेरे एक दोस्त हैं एहतिशामुल हक साहब, अंग्रेज़ी के गुरु हैं और मुझ पे एक बड़ी शफ़क़त फरमाते हैं कि मेरा अंग्रेज़ी या किसी भी ज़बान के हवाले से शौक़ देखते हुए वो मेरी अंग्रेज़ी बोल चाल को बेहतर बनाने के लिए मेरे साथ बिलुमूम अंग्रेज़ी बोलते हैं और मुझसे अंग्रेज़ी बुलवाते हैं और मेरे एतमाद को बहाल रखने के लिए मेरी गलतियाँ भी अंग्रेज़ी की नहीं निकालते। ये उनकी मेहरबानी है। एहतिशाम साहब, आपका बहुत शुक्रिया। और लेकिन मेरा आज का मौजू ये नहीं है। मैं आपको एक वाक़या सुनाता हूँ। चंद रोज़ पहले की बात है, मुझे अपनी हमशीरा मोहतरमा को उनके घर वापस जाने के लिए, अलविदा करने के लिए, सी ऑफ करने के लिए फैसल मूवर्स का जो लाहौर का टर्मिनल है उसकी इंतज़ार गाह में, उसके वेटिंग लाउंज में हम बैठे थे। बस के चलने के मुंतज़र थे, बस के आने के मुंतज़र थे टर्मिनल पे। तो जब हम वहाँ पे बैठे थे तो वहाँ पे ज़ाहिर है बहुत सारे लोग बैठे थे, लेकिन वहाँ पे 3 लड़के और एक लड़की जो कि इस्लामाबाद की किसी यूनिवर्सिटी के तालिब इल्म थे, वो भी बैठे थे। और ख़ासे बड़े वेटिंग लाउंज में, इंतज़ार गाह में उन्होंने अपने बैठने के लिए जो जगह मुंतखब की, अपने लिए जो पुरफ़ज़ा मकाम उन्होंने ख़ुद अपनी पसंद से चुना, वो वेटिंग लाउंज के वॉशरूम के दरवाज़े के सामने वाले सोफ़ा थे। तो वहाँ पे वो लोग बैठे थे और बर्गर बच्चों की तरह के जो मौज़ूआत होते हैं उन पे डिस्कशंस हो रही थी कि कल खाना किस रेस्टोरेंट में खाया गया और क्या क्या कुछ खाया गया, और कल शॉपिंग कहाँ से की गई, और किसकी जैकेट कितने की आई, और किसने मजमूई तौर पे कितना ख़र्चा अपनी शॉपिंग पे कर दिया, वगैरह वगैरह। इस किस्म की जो टिपिकल, जिसे उन बच्चों की ज़बान में ब्ला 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 कहते हैं, इस किस्म की गुफ्तगू वो कर रहे थे। अच्छा, एक इंटरेस्टिंग चीज़ जो मैंने देखी, ज़ाहिर है वो बच्चे, मैंने अर्ज़ किया कि वॉशरूम्स के बैतुल खला के बिल्कुल सामने बैठे थे, तो लोग यूज़ करते थे वॉशरूम्स को। तो जो भी कोई वॉशरूम से निकलता था, ज़ाहिर है कि वो जिनका बच्चा तो नहीं था, बंदे का बच्चा था, तो दरवाज़ा खोल के ही निकलेगा। जब दरवाज़ा खुलेगा तो बदबू का झोंका भभूका भी साथ आएगा। वो चूँकि बिल्कुल दरवाज़े के सामने बैठे थे, वो ज़्यादा मुतासिर हो रहे थे। जब भी कोई बाहर आता, बदबू आती, तो लड़के अपने चेहरे को, अपनी नाक को हाथों से, और वो जो उनके साथ मोहतरमा थी उन्होंने हाई नेक पहन रखी थी, वो अपनी हाई नेक की नेक को अपनी नाक तक हाई कर लेती थी। बिल्कुल मुनासिब बात है। लेकिन फिर क्या हुआ जी, फिर साथ में बड़बड़ भी करते थे। मैं ये सोच रहा था कि मतलब खुदा के बंदो, तुम लोगों ने अपने बैठने के लिए ये पुरफ़ज़ा मकाम खुद ही मुंतखब किया है, वरना वेटिंग लाउंज में तो और भी बहुत से सोफ़ा थे, तुम किसी पे भी बैठ सकते थे। अभी भी जगह थी, अगर चाहते तो वहाँ से उठ सकते थे, लेकिन ज़मीन जुम्बद न जुम्बद गुल मोहम्मद, तो गुल मोहम्मद साहब वहाँ से उठे नहीं और बड़बड़ करते रहे। अच्छा, तो अब फिर क्या हुआ जी, फिर उन लोगों ने आपस में इस मौजू पे बातें शुरू कर दी, गलाज़त के मौजू पे। यहाँ तक फरमाया गया कि ये पाकिस्तानी कौम चूँकि मसाले बहुत तेज़ खाती है, इसलिए जब कोई पाकिस्तानी वॉशरूम से निकलता है तो फिर बहुत ज़्यादा बू आती है। ख़ुद तो शायद वो न्यूयॉर्क ही में पैदा हुए होंगे, चारों पाकिस्तानी नहीं कहलाना चाहते थे वो। तो बहरहाल जी, फिर उनके मुंह से भी गलाज़त निकलना शुरू हुई, बदबू आना शुरू हो गई। मतलब उन्होंने गलाज़त के मौजू पे आपस में तबादला ख़याल शुरू किया। लेकिन दिलचस्प बात आपको बताऊं कि वो ये सारी गुफ्तगू अंग्रेज़ी में कर रहे थे, और ये सोच के कर रहे थे कि उनके इर्द गिर्द जितने लोग बैठे हैं वो तो अंग्रेज़ी समझ नहीं सकते। बिलखुसूस एक दाढ़ी वाला आदमी जिसने शलवार कमीज़ पहन रखी है और एक बुरके वाली खातून, इन्हें तो बिल्कुल अंग्रेज़ी की समझ आनी ही नहीं चाहिए है। तो
پھر وہ لگے ہوئے ہیں. باقی لوگ بھی ارد گرد جو بیٹھے تھے دیکھنے میں وہ پڑھے لکھے لوگ ہی لگ رہے تھے, انہیں بھی سمجھ تو کچھ نہ کچھ آ رہی ہوگی. بہرحال ان بچوں کا یہ خیال تھا, کیونکہ بچے تھے نا, ان کا خیال تھا کہ کسی کو ہماری باتوں کی سمجھ نہیں آ رہی. تو وہ جو حقوق نسواں کی علم بردار خاتون ہوگی وہاں پہ, جینڈر ایکویلٹی کی جو علم بردار خاتون تھی, وہ بچی جو ان کے ساتھ تھی, اس نے گوگل پہ سرچ کیا اور اس کے بعد اس نے ان سے کہا کہ تم لوگ مطلب شٹ کی برائیاں کر رہے ہو, حالانکہ تم لوگ ہنی بی کا شٹ, مجھے نہیں پتا کہ جو شہد ہے وہ شہد کی مکھی کی غلاظت ہے, لیکن اس کا یہ کہنا تھا. تو وہ تم لوگ شوق سے کھاتے ہو اور تم لوگ شٹ کی برائیاں کر رہے ہو, غلاظت کی برائیاں کر رہے ہو. میں صرف آپ سے یہ بات کرنا چاہ رہا تھا کہ ہم لوگ جب کہیں بیٹھے ہوتے ہیں تو ہمیں بالعموم کوشش کرنی چاہیے کہ ہم اس قسم کے فضول موضوعات پہ بات نہ کریں. میں ان چاروں بچوں کی شکلوں کو مجھے وہ یاد نہیں ہے, ابھی کچھ ہی روز گزرے, لیکن ان کی شکلیں میں بھول چکا ہوں. ظاہر ہے ان کے نام پتے تو میں نہیں جانتا, ان کے خاندان کو تو میں نہیں جانتا, لیکن ان کی اس آدھے گھنٹے کی فضول گفتگو نے میرے ذہن میں ہمیشہ کے لیے ان کا امیج تو خراب کر دیا. انہیں ذاتی طور پہ فرق نہیں پڑتا, لیکن دیکھیے ہم ایک لفظ جو دوسروں کے سامنے بولتے ہیں, ہمارے ایک استاد محترم فرمایا کرتے تھے کہ وہ تمہارے خاندان کا ریپریزنٹیٹیو ہوتا ہے. ہر وہ لفظ, ہر وہ فکرہ, ہر وہ بات جو تم دوسروں کے سامنے بولتے ہو. تو ہم سبھی اس معاملے میں لاپرواہی کرتے ہیں, لیکن کم از کم ایسی جگہوں پہ ایسا نہیں کرنا چاہیے. اور دوسری بات یہ کہ آپ کسی کو اس کی اپیئرنس کی وجہ سے, اس کی ظاہری حلیے کی وجہ سے آپ یہ فرض کر کے نہ بیٹھ جایا کریں کہ وہ آدمی انگریزی نہیں جانتا ہوگا. بالکل ممکن ہے کہ وہ آپ کی نسبت بہت بہتر انگریزی بول بھی سکتا ہو اور سمجھتا بھی ہو, آپ کی نسبت بہتر انگریزی دان ہو وہ. اور اس کے علاوہ یہ کہ میں نے آپ کو بتایا کہ میرے ایک دوست ہیں احتشام الحق صاحب, وہ میری مشق کے لیے میرے ساتھ انگریزی بات چیت کیا کرتے ہیں, خاصی مشق کروا چکے ہیں. مطلب وہ بچے اس وقت مجھے دیکھ تو نہیں رہے, لیکن میں انہیں ان کے لہجے میں اگر کہوں تو مجھے ان سے یہ کہنا چاہیے, if you have a mind full of shit, you better keep your mouth shut. یہ فکرہ ان کے ایکسنٹ میں میں نے بولا ہے. مجھے ایسے ایکسنٹ میں بولنے کا بہت زیادہ شوق نہیں ہے, لیکن میں آپ سب سے یہ درخواست کرتا ہوں کہ ایک تو یہ کہ جب پبلک پلیس پہ بیٹھے ہوں تو بکواسیات نہ کیجیے, اور دوسری بات یہ کہ دوسروں کو جاہل سمجھنا چھوڑ دیجیے. انگریزی آنا میرے نزدیک کوئی فخر کی بات نہیں ہے, اور انگریزی میں مہارت نہ ہونا میرے نزدیک کوئی شرمندگی کی بات نہیں ہے, لیکن یہ سمجھنا کہ اس کے بلبوتے پہ آپ دوسروں کو جاہل سمجھیں اور اپنے آپ کو برگر بچہ سمجھیں تو یہ زیادتی کی بات ہے. That's all for today. آج کے لیے ہماری بیٹھک یہیں پہ ختم ہوتی ہے. امید ہے آپ کو میسج کی سمجھ آ گئی ہوگی اور ویڈیو پسند آیا ہوگا. مجھے لگتا تو تھوڑا عجیب سا ہے آپ سے یہ فرمائش کرنا کہ اگر آپ نے سبسکرائب نہیں کیا تو سبسکرائب کریں اور ویڈیو کو لائک کریں, اور کمنٹ تو آپ لوگ کرتے ہی ہیں. آپ کا بہت شکریہ.